मोज़ज़ कतन को अस्सलाम वालेकुम। तासो गोरी लगिया जमा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज शातनी वीडियो के रिलेटिव एडवर्ब इन पास्ट कंटिन्यूअस टेंस की दकड़ी दी अवनन बा रिलेटिव परनावन इन पास्ट कंटिन्यूअस टेंस की बस स्टार्ट को राजी ची शुरू यकड़ू स्ट्रक्चर नंबर 15 दरसम द यूज ऑफ रिलेटिव प्रोनाउन व्हाट हु whom whose and which in past continuous tense the relative pronoun इस्तेमाल लका what who whom whose and which फेल माजी जारी की मुझे कहते हैं रिलेटिव प्रोनाउन था WH वर्ड हम भाई आउ द WH फैमिली सखा what who whom whose and which ये वर्ड या ठीक दी दा पदवा डावला पदवा तो का बानी इस्तेमालेगी अफर्मेटिव के हम यानी कि मस्बत सिंपल के हम इस्तेमालेगी और पे इंटरोगेटिव सवालिया के हम इस्तेमालेगी नो कुछ अफर्मेटिव दा सिंपल मस्बत नो दागा बारह की जमा यूट्यूब चैनल के पिनलसम और पारसम में वीडियो के मुकम्मल तफसील स्ता कचेरे तासो जमा यूट्यूब चैनल बाने निवी निवी आस्तो न तासो आगा कतला से दे द पारा ची तासो सरा तजर्बा या मालूमात ज्यादा से नो कल ची हेल्पिंग वर्ब कोमकी वर्ब इंटरोगेटिव सवालिया के इस्तेमाल से न दागा अक्सर जवाब पयस या पनो के वर्केगी और कल ची रिलेटिव प्रोनाउन पे इंटरोगेटिव सवालिया के इस्तेमाल से न दे बिया जवाब हम द सेंटेंस या द जुमले पशान बंद वर्केगी द आर मतलब द रिलेटिव द पी मतलब द प्रोनाउन नो रिलेटिव प्रोनाउन लका व्हाट हु whom whose एंड विच पर जुमला की बा अवल अवल लगेगी या बा अवल अवल राजी या बा अवल अवल इस्तेमालेगी और ब्या बा एच वी ब्या बा हेल्पिंग वर्ब यानी कि कोमकी वर्ब वाज या वर लगेगी और ब्या बा सब सब्जेक्ट लगेगी यानी कि फाइल बा लगेगी और ब्या बा वर्ब फेल लगेगी और पाखिर के बा ऑब्जेक्ट मफूल लगेगी और बिल्कुल आखिर सबा सवालिया निशान या नख लगेगी चिकला व्हाट whom whose which द ऑब्जेक्ट यानी कि द मफूल पतोगा या पडावल या पशान बांधी इस्तेमाली मतलब दा पासान मानो बांधी चिकला व्हाट whom whose द ऑब्जेक्ट पडावल पशान बांधी इस्तेमाल भी नो बिया बद देसी कुम स्ट्रक्चर या जोड़क दा नो आबल कदल द सिर्फ तफसील या पर डिटेल के लिखल दा नो दा तरीका है दा मनफी जोड़वलो द पारा द सब्जेक्ट यानी कि द फाइल न बाद बा नॉट मनफी लगेगी नेगेटिव ब लगेगी चिकला व्हाट whom whose which ऑब्जेक्ट भी यानी कि मफूल पडावल या पशान बांधी इस्तेमाली नो बिया बा द सब्जेक्ट द फाइल न बाद में बिया नॉट लगेगी हु चिदे द हमेशा द पारा सब्जेक्ट भी यानी कि हमेशा द पारा सेंटेंस या जुमला के द सब्जेक्ट या द फाइल पशान या पतोगा बांधे इस्तेमालेगी और द सब्जेक्ट पतोगा इस्तेमालेगी चे कला whose which चिकला whose which द सब्जेक्ट पर डावल इस्तेमाल से नो दे स्ट्रक्चर पर दे शान बांधी जोड़ेगी अवल अवल बा whose which लगेगी ब्या बा एच वी हेल्पिंग वर्ब लगेगी ब्या बा वर्ब फेल लगेगी और आखिर के बा ऑब्जेक्ट मफूल लगेगी और बिल्कुल आखिर तबा सवालिया निशान नखा लगेगी नो मोज़ज़ कतुन को कुम छे व्हाट whom whose which द ऑब्जेक्ट पर डावल पशान इस्तेमाल भी नो बिया बा पर सेंटेंस या पर जुमला के द सब्जेक्ट द फाइल न बाद बा नॉट लगेगी और कल चे whose which द सब्जेक्ट पर डावल बांधी इस्तेमाल नो बिया बा द हेल्पिंग वर्ब यानी के वर्ब न बाद बा बिया नॉट लगेगी नो दा डेर अहम पॉइंट दा तवज्जो सरे वार वे गोरे
द पी ए मतलब द पास्ट, द सी मतलब द कंटिन्यूस, द टी मतलब द टेंस। नो, तो पास्ट कंटिन्यूस टेंस की द वर्ब फर्स्ट फॉर्म सरब, द आई एन जी ज्यातवाली बकेगी या बवर सरा इजाफा केगी। स्ट्रक्चर ऑफ सेंटेंस जुमला बनाने का तरीका या बनावट। नो दामा उर्दू के लिए दे मतलब द पख्तो ज़बा के जुमला जोड़वलो जोड़क तरीका या बनावट। नो कला चे रिलेटिव प्रोनाउन व्हाट, हु, हुम, हुज, विच दासी कला पास्ट कंटिन्यूस टेंस के इस्तेमाल से नो ब्या द दे सेंटेंस या द जुमले जोड़क या स्ट्रक्चर से दे आ नो ब्या पदे शान या पदे डावल बादी जोड़ेगी। सेंटेंस या जुमला के बावल वाला आर पी रिलेटिव प्रोनाउन लगेगी, प्लस एच वी हेल्पिंग वर्ब ब्या लगेगी, प्लस सब ब्या सब्जेक्ट फाइल लगेगी, प्लस वी ब्या वर्ब लगेगी। लोकम चदा मिसालों ने चीज दाख तवज्जो सरा वार हुई और दायक व्हाट वाज द टीचर टीचिंग, उस्ताद सो खोदना कड़ियावा या उस्ताद स सबक खोदल वो लगिया नो दल तकुम च रिलेटिव प्रोनाउन वर्ड चलिए दा सेंटेंस या द जुमले पर स्टार्ट पर सर पर शुरू की लगे दले ब्या देन अब्बास चलिए हेल्पिंग वर्ब द वाज, ब्या देन अब्बास द टीचर सब्जेक्ट दे, ब्या देन अब्बा टीचिंग चलिए दगा वर्ब दा। अब चिकला सेंटेंस या जुमला इंटरोगेटिव भी सवालिया भी नो ब्या बा द सेंटेंस या द जुमले आखिर तबा द क्वेश्चन मार्क चले द सवालिया निशानदार लगवल हम जरूरी भी। व्हाट वाज द टीचर नॉट टीचिंग, उस्ताद सो खोदना कड़िया नवा लगियाओ नो दलता हम द रिलेटिव प्रोनाउन चले द सेंटेंस या द जुमले पर स्टार्ट की लगे दले द और ब्या देन बाद हेल्पिंग वर्ब ब्या देन बाद सब्जेक्ट द। होम वर यू इन्फॉर्मिंग ता चाहता खबर या इतला वर्कड़िया लगिया वे नो दलता हम रिलेटिव प्रोनाउन चीजे द होम द सेंटेंस या द जुमले पर स्टार्ट की दिया और ब्या देन बाद हेल्पिंग वर्ब द ब्या देन बाद सब्जेक्ट द और ब्या देन बाद चीजे वर्ब द। लोकल च सेंटेंस या जुमला पे वक्त इन वन टाइम आगा सवालिया हम भी और नेगेटिव मनफी हम भी नो ब्याबा ददा से सेंटेंस या द जुमले आखिर तब हम दगा क्वेश्चन मार्क सवालिया निशान लगवल जरूरी भी। होम वर यू नॉट इन्फॉर्मिंग ता चाहता इतला या खबर नवा वर्कड़िया या वर्कड़िया नवा लगिया वे नो दल तो हम कुछ रिलेटिव प्रोनाउन चीजे होम द सेंटेंस या द जुमले पर स्टार्ट की जाए ब्या देन अब्बा चीजे हेल्पिंग वर्ब द। Whose brother were you sending, ता द चारोर लेगल वो लगिया वे नो दल तो हम कुछ दगा हुज बराबर चीजे दगा द सेंटेंस या द जुमले पर स्टार्ट की दे और ब्या देन अब्बा चीजे आगा दे हेल्पिंग वर्ब दा ब्या देन अब्बा सब्जेक्ट ता ब्या देन अब्बा द वर्ब दा नो कुम चिदा हुज ब्रदर दे दा दलता द ऑब्जेक्ट पर डावल बांधे इस्तेमाल से हुई दा तो दे वजह ची ब्या देन बाद हेल्पिंग वर्ब दा ब्या हेल्पिंग वर्ब न बाद ब्या सब्जेक्ट लगे दले कुम ची यू दे दा सब्जेक्ट दे नो ची दा सब्जेक्ट सो नो ब्या बा कुम ची दा दे दा बा ऑब्जेक्ट में दा हुज ब्रदर चिले। हुज ब्रदर वर यू नॉट सेंडिंग ता द चारोर लेगल नऊ या नऊ लेगल लगिया वे मतलब दादा ता द चारोर लेगल नऊ लगिया वे नो दल तो हम कुछ दवा होज बरादर चले दा सेंटेंस या द जुमले पर स्टार्ट के लिए ब्या देन अब्बा चले हेल्पिंग वर्ब द कोमा के वर्ब द। विच कॉलेज वर दे जॉइनिंग आगोई पकुम कॉलेज की
داخل سوي وو یا شامل سوي وو لګیا وو. نو دلته هم کوم چې وچ کالج دی دا د سنټنس یا د جملې په سټارټ کې دی او بیا دې نه بعد چې دی هیلپینګ ورب ده بیا دې چې دی دغه سبجیکټ ده. نو دلته هم کوم چې دغه وچ کالج چې دی دغه د آبجیکټ په ډول یا په شان باندې استعمال شوی ده. وچ کالج ور دی ناٹ جویننګ، هغوی کوم کالج کې داخله نه وه اخیستې یا اخیستې نه وه لګیا وو. نو دلته هم کوم چې وچ کالج دی دا د سنټنس یا د جملې په سټارټ کې دی او بیا دې نه بعد چې دی هیلپینګ ورب دی بیا دې نه بعد چې دی سبجیکټ دی بیا دې نه بعد ناٹ نیګیټیو ده بیا دې نه بعد چې دی جویننګ چې دی دغه بیا ورب ده. structure of sentence as subject، د جملې جوړښت یا بناوټ یا طریقه د سبجیکټ د فاعل په ډول یا په شان یا په توګه. نو کله چې ریلیټیو پروناون هو هوز وچ د سبجیکټ په ډول په شان استعمال شي نو بیا به د دې جوړښت یا سټرکچر چې دی بیا په دې شان باندې کیږي. په سنټنس یا جمله کې به اول آر پی ریلیټیو پروناون لګیږي بیا پلس ایچ وی هیلپینګ ورب لګیږي بیا پلس وی ورب لګیږي بیا پلس اوبجیکټ بیا به آبجیکټ لګیږي. who was flying a kite، چا پتنګ بازي کړې وه لګیا وو. نو دلته هم کوم چې ریلیټیو پروناون هو دی دا د سنټنس یا د جملې په سټارټ کې دی بیا دې نه بعد چې دی هیلپینګ ورب ده بیا دې نه بعد ورب ده بیا کایټ چې دی دغه آبجیکټ ده او اخر ته سوالیه نشان ده. who was not flying a kite، چا پتنګ بازي کړې نه وه لګیا وو. نو دلته هم کوم چې ریلیټیو پروناون هو چې دی دا د سنټنس یا د جملې په سټارټ کې دی بیا دې نه بعد هیلپینګ ورب ده بیا دې نه بعد چې دی ناٹ نیګیټیو ده منفي ده. which teacher was slapping them، کوم استاد هغوی ته سپېړې یا چپړېخې ورکړې وې لګیا وو. نو دلته هم کوم چې وچ ټیچر چې دی دا د سنټنس یا د جملې په سټارټ کې دی بیا دې نه بعد هیلپینګ ورب ده سلیپینګ چې دی دا ورب ده او دم چې دی دا آبجیکټ ده. whose friends were calling you، د چا ملګرو تا ته دعوت یا خبرتیا درکړې وه لګیا وو. نو دلته هم کوم چې هوز فرینډ چې دی دغه د سنټنس یا د جملې په سټارټ کې دی او بیا دې نه بعد چې دی هیلپینګ ورب ده بیا دې نه بعد ورب ده او بیا چې دی اخر ته دغه آبجیکټ ده. دا د ویډیو پای معزز کتونکو زما یوټیوب چینل سبسکرایب کړئ او په آل باندې ضرور کلیک وکړئ او ورسره لایک یې هم کړئ. انشاءالله مخکنۍ ویډیو کې به پاسټ پرفیکټ ټینس به زده کوو. تر هغه پورې د الله په امان.